हेलो डियर स्टूडेंट्स वेलकम बैक टुडे वी विल डिस्कस अबाउट लोकोमोशन इन काोच अज अस डी लोकोमोशन इन काकरोच द काकरोच इज ए नॉक्टर्नल इन्सेक कॉकरोच एक नॉक्टर्नल आ ना व्हाट डू यू मीन बाय नॉक्टर्नल द टर्म नॉक्टर्नल मीन्स एक्टिव एट नाइट त काकोच एक अड़ो इंसेकट आको नॉक्टर्नल आ रात के वक्त एक्टिव होंद्र Its body is divisible into three parts the head part, the thorax part, and the abdomen part. Cockroach body trinai Head, Thorax and Abdomen. Hana sa in parts of the diagram te study. Se. Look at this diagram. This is the diagram of cockroach. This is the first part known as head. This cockroach head part. Ha. and you see the head part contains sensory organs antennae they are chemoreceptors the head me cockroach ja antennae hunda hain. and dear students cockroach ke chhe legs hunda hain. je ke unja locomotory organs hain a cockroach is having six legs tre left side ka and tre right side ka to je six legs hain ye middle portion thorax me hunda hai now the middle portion द मिडिल पोर्शन ऑफ द बॉडी ऑफ काोच इज कॉल ए एोरेक्स में सिक्स लेग्स होंगे थॉरेक्स में सिक्स लेग्स होंगे ए उनो टों पार्ट वो एबडामिन आ सो द बॉडी ऑफ काोच इज डिवाइडेड इंटू थ्री पार्ट्स द हेड पार्ट एंटीरियर द मिडल पार्ट थॉरिक्स एंड द पोस्टीरियर पार्ट एबडामिन जी लेग्स थोरिक्स में उनकर थोरिक्स के लोकोमोटरी सेंटर The thorax is locomotory center containing three pairs of walking legs. The thorax mein walking legs hoon da hain. A legs jo ta adha aachha hai. Puri slide ke focus ka jo. Jih aasha jha students in a slide jo screenshot vathi sagan. Aag te moof ta kiya hoon? Cockroaches are insects. Jih aang ta cockroach insects hain and all insects have six legs. a legs अटेच टू देयर थॉरेक्स रीजन त काकरोच बि इंसेक्ट्स आहिनि ऐं सभिनी इंसेट्स खे सिक्स लेग्स ईंदा आहिनि जेके हुननि जे अटेच्ड हूंदा आहिनि त साॻे नमूने काकरोच खे बि सिक्स लेग्स हूंदा काकरोचिस हैव सिक्स लेग्स देट अलो देन टू मूव क्विकली अक्रोस ऑलमोस्ट एनी सर्फेस काक्रोच क्विक लोकोमोशन कंदा आहिनि पंहिंजी सिक्स लेग्स जे ज़रिए तव्हां नोट कयो हिन डायग्राम खे

सिक्स लेक्स आर प्रेसेंट इन थोरेक्स रीजन काकरोच जा छह ई लेक्स थोरेक्स रीजन में हूंदा आहिनि इहो तव्हांखे यादि रखणु घुरिजे हाणे पूरी स्लाइड खे फोकस कंदा त जीअं असांजा स्टूडेंट्स हिन जो बि स्क्रीनशॉट वठी सघनि डी एस अॻिते मूव था कयूं काकरोच जी थोरेक्स जा वरी टे हिसा थींदा अगेन द थोरेक्स ऑफ काकरोच इज़ फर्दर डिवाइडिड इनटू थ्री सेगमेंट्स द थोरेक्स कंसिस्ट ऑफ थ्री सेगमेंट्स फर्स्ट एंटीरियर प्रोथोरेक्स, नंबर टू मिडिल मिजोथोरिक्स एंड नंबर थ्री पोस्टीरियर तो त जी जोरिक्स जा टे रीजन्सन या सेगमेंट्स पे प्रोथोरेक्स, वि मीजोथोरिक्स ए आखिरी मेटाथोरिक्स लुक एट दिस डायग्राम नाउ दिस इज अ डायग्राम शोइंग कॉक्रोच हाँ काकोचोरिक्स जैसे कॉक्रोच जी थोरेक्स ज टे सेगमेंट्स पढ़ना ही काक्रोच जी थोरेक्स जो एंटीरियर सेगमेंट आ जंहिंखे असां चऊं था प्रोथोरिक्स नोट कयो त में अची विया प्रोथोरिक्स में पोइ विचियों जेको हिसो आहे हीउ वारो इहो आहे नोट कयो त जेके ॿ लेक्स आहिनि में प्रेसेंट आहिनि बाक़ी जेको आख़िरी हिसो आहे उनखे असीं था मेटाथोरिक्स ऐं नोट कयो ॿ लेक्स सो टू लेक्स आर प्रेसेंट इन two legs are present in mesothorax and last two legs are present in metathorax hite pad jo each segment of thorax bears a pair of walking legs ta ekro front pair jo middle pair and trio hind pair Hik ek thorax je segment me hik ek pair walking legs jo hundo not q prothorax me front legs san front leg jo pairs ek left be right hane cho mesothorax te मिडल लेग्स जो पेयर आहे हिकु लेफ्ट ॿी राइट हाणे अचो मेटाथोरेक्स ते मेटाथोरेक्स ते हाइन लेग्स हिकु लेफ्ट थी वेंदी हिकु राइट पूरी स्लाइड खे फोकस कंदा त असां हिन स्लाइड ते पढ़ियोसीं काकरोच जी थोरेक्स जा टे सेगमेंट्स थींदा आहिनि प्रोथोरेक्स मीज़ोथोरेक्स मेटाथोरेक्स ऐं हर सेगमेंट में थोरेक्स जे हर सेगमेंट में हिकु पेयर थींदो वॉकिंग लेग्स जो मिकेनिज़म ऑफ लोकोमोशन इन काक्रोच हाणे असां काक्रोच जे लोकोमोशन जे मिकेनिज़म जे बारे में पढ़ंदासीं इन काक्रोच सिक्स टू ट्राइपो काक्रोच पंहिंजी छह लेग्स खे ॿिनि ट्राईपॉड्स जे तौर कमु आणींदो आहे काकरोच जा सिक्स लेग्स नज़र अची विया आहिनि हीअ आहे फ्रंट लेफ्ट लेग हीअ वारी उन खां पोइ हीअ वारी आहे मिडल left leg the thorax maya and here hind left leg the trail legs stiva left side ka. front left leg middle left leg and hind left leg the trail legs were in on the right side ka. this is front right leg present in prothorax this is middle right leg present in mesothorax and the last one is the right hind leg present in metathorax the chelaxin a cockroach in tripods taindu the hantha question what is tripod tripod chelanduai what do you mean by one tripod of legs now listen one tripod of legs is made up of three legs the front and the hind leg from the one side एंड द मिडल लेग फ्रॉम द other साइड मेक्स वन ट्राइपॉड हाणे te फोकस kayo? ही लेफ्ट साइड जा ॿ लेग्स हिकिड़ो फ्रंट ऐं ॿियो हाइंड ॿ लेग्स हिन पासे जा ऐं टे पासे जो ही मिडल लेग कहिड़ो राइट मिडल लेग इहो हिकु ट्राइपॉड आहे त हिकु ट्राइपॉड हिन साइड खां हूंदो ॿियो ट्राइपॉड side साइड खां हूंदो पर हुन में ॿ लेग्स हिकु साइड जा हूंदा टियों ॿी साइड जो हूंदो हाणे मां हिन खे वधीक क्लिअर पंहिंजा छहनि लेग्स मां ॿ ट्राइपॉड्स कीअं थो ठाहे पहिरों पूरी स्लाइड खे फोकस कंदा त असांजा स्टूडेंट्स हिन जो स्क्रीन कढी सघनि मां तव्हांखे वधीक आसानी सां सम्झाईंदुमि हाउ सिक्स लेग्स आर यूज़ड एस टू ट्राइपॉड्स तव्हां नोट कयो हिते मां हिकिड़ो ट्राइपॉड ब्लू कलर में शो कयो आहे हाणे हीअ लेफ्ट फ्रंट लेग हीअ हाइंड लेग हीअ लेफ्ट फ्रंट लेग ऐं हीअ हाइंड लेफ्ट लेग ऐं ॿिए पासे न मिडल राइट right लेग यो इहो के हिकिड़ो ट्राइपॉड नज़र थो अचे छा लिखियलु आहे द फ्रंट एंड हाइंड लेग फ्रॉम वन साइड एंड द मिडल लेग फ्रॉम द अदर साइड मेक्स वन ट्रायपॉड हिते फोकस कंदा ट्राइपॉड कीअं तो ठहे हाणे हिकिड़े साइड जी फ्रंट लेफ्ट लेग उन साइड जी हाइंड लेफ्ट लेग ऐं ॿी साइड जी मिडल राइट right लेग इहो हिकिड़ो ट्राएपॉड आहे बाक़ी जेके टे तव्हांखे सफेद कलर में नज़र था अचनि इहो ॿियो ट्राएपॉड आहे इनखे नेक्स्ट स्लाइड ते क्लिअर था कयूं पहिरियों पूरी स्लाइड खे फोकस त तव्हां हिते हिकिड़ो ट्राइपॉड ॾिठो हाणे मां तव्हांखे काकरोच जी लेग्स जो ॿियो ट्राइपॉड रेड कलर में छो कंदुमि हाणे तव्हांखे वरी ॿियो ट्राइपॉड कहिड़े कलर में छो थो अचे नज़र थो अचे रेड कलर में ॾिसो इहो ट्राइपॉड कीअं फ्रंट राइट लेग उन ई पासे हाइंड राइट लेग हाइंड राइट लेग ऐं ॿिए पासे जी मिडल लेफ्ट लेग ही ॿियो ट्राइपॉड आहे वरी the front and hind leg from the one side and the middle leg from the other side makes one tripod then side ke bhi puro focus kando ta cockroach ji six legs ja but tripods padya hane ma chahni legs ke gad show kando ta note kyo hi je ke legs an ta ke blue color me nazar ta achan this is one tripod vari ta ke hi tre legs red color me nazar ta achan this is second tripod so in cockroach six legs are used as two tripods. what do you mean by tripod? the front and hind leg from the one side and the middle leg from the other side makes one tripod. so in this diagram, you will clearly observe a cockroach is having two tripods. hanakri front left leg, hind left leg, i middle right <laughs> leg. he the tripod. front right leg. उन पास का हाइंड राइट लेग ए नैक्सट साइड का मिडल लैफ्ट लेग सो दीज आर द टू ट्राई पॉड्स ऑफ द सिक्स लेग्स ऑफ काक्रोच ऊँ तो ये ब ट्राई पॉड्स ये कम कि था कर अ ट्राई पॉड एट्स लाइक वन ऑफ अवर लेग्स ऑन विच काक्रोच रेस्ट वाइल द अपोजिंग लेग ट्राई उन खे ग्राउंड ते रखंदो आहे उन ते रेस कंदो आहे ऐं ॿी लेग अॻिते वधाए छॾींदो आहे स्विंग फॉर्वड त इंसानु हिकु लेग वधाईंदो आहे ज़मीन ते रखंदो आहे ग्रिप कंदो आहे ऐं ॿी लेग वधाईंदो आहे त काकरोच हिकु ट्राइपॉड अॻिते वधाईंदो उन ते रेस कंदो ऐं ॿियो ट्राईपॉड अॻिते वधाईंदो त काकरोच पहिरों जीअं असां ॿिनि लेग्स ते लोकोमोशन कंदा आहियूं हिकु लेग अॻिते वधाईंदा आहियूं उन ते रेस कंदा आहियूं कोई लेंग अस स्विंग फॉर्वड क्यूँ कॉक्रोच एक ट्राइपॉड ते रेस्ट बेओ ट्राइपॉड क्यों वधाई अगते पूरी स्लाइड के फोकस कह तो के वधिक क्लियर कंदुम नेक्स्ट स्लाइड ते सो वी आर डिस्कसिंग इन काकोच सिक्स लेग्स आर यूज्ड एज टू ट्राइपॉड्स ट्राइपॉट्स इनके वधिक क्लियर कंदा से नेक्स्ट स्लाइड ते लुक एट दिस डायग्राम शोइंग द मूवमेंट ऑफ टू ट्राइपॉड्स इन काकोच कि फोकस कंदा हाणे हिते तव्हांखे हीअ हिकिड़ी लेग नज़र अची रही आहे इहा जेका लेगा केड़ी, लेग आहे कहिड़ी लेफ्ट फ्रंट लेग हाणे हिते हिकिड़ो तव्हांखे अहिड़ो जो मार्क नज़र थो अचे दिस इज़ द मार्क ऑफ स्विंग स्विंग मीन्स लिफ्टेड फॉर्वर्ड स्विंग मीन्स लिफ्टेड फॉर्वड त हिक साइड जी लेफ्ट फ्रंट लेग काकरोच अॻिते वधाए रहियो आहे हा। हाणे फोकस कंदा उन साइड जी लेफ्ट हाइंड लेग ऐं हीअ तव्हांखे नज़र अची अहिड़ो छाजो नज़र अची रहियो आहे स्विंग जो त काक्रोच हिकु साइड जा लेग्स अॻिते स्विंग करे रहियो आहे कहिड़ा फ्रंट लेग ऐं लेफ्ट हाइंड लेग हाणे हिते फोकस कंदा ट्राइपॉड जो टियों लेग ॿी साइड खां हूंदो राइट साइड खां हूंदो राइट मिडल लेग ही अहिड़ो छाखे छो थो करे स्विंग खे त काक्रोच पंहिंजो हिकु ट्राइपॉड अॻिते स्विंग करे रहियो आहे ट्राइपॉड अॻिते स्विंग करे रहियो आहे हिते पढ़ंदा द लेफ्ट फ्रंट एंड हाइंड लेग्स and the right middle leg are lifted and moved forward swing त कॉकरोच हिते हिकिड़ो ट्राइपॉड अॻिते वधाए चुको आहे जंहिंमें left side ji हिकु left फ्रंट leg उन side ji. Hind leg लेग ऐं ॿिए ji right middle leg लेग हिन अॻिते ya आहे swing स्विंग So this is the first phase, first tripod movement ट्राइपॉड मूवमेंट हाणे असां सेकंड ट्राइपॉड जी मूवमेंट ते काकरोच हिकिड़ो ट्राइपॉड अॻिते वधाए चुको आहे हाणे हिन डायग्राम खे ॾिसो हिते काकरोच पंहिंजो ॿियो ट्राईपॉड वधाईंदो हाणे हीअं राइट फ्रंट लेग ऐं हीअ अहिड़ो छो थो करे स्विंग खे माना काकरोच हिन खे अॻिते वधाए रहियो आहे हाणे हिते फोकस कंदा हीअ कहिड़ी लेग आहे राइट हाइंड लेग हीअंरो छाखे छो थो करे स्विंग के काकरोच हिन खे अॻिते वधाए रहियो आहे हाणे हिन लेग थींदी लेफ्ट मिडल लेग हीअंर छा के स्विंग छाखे छो थो करे स्विंग के त काकरोच वरी ॿियो ट्राइपोड अॻिते स्विंग करे रहियो आहे हाणे इहो हिते द राइट फ्रंट एंड हाइंड लेग्स एंड द मिडल लेग

टू अल्टरनेटिंग ट्राइपॉड त हिते फर्स्ट ट्राइपॉड जी मूवमेंट असां पढ़ीसीं ऐं हिते असां सैकेंड ट्राइपॉड जी मूवमेंट पढ़ीसीं पूरी स्लाइड खे फोकस कंदा त जीअं असांजा स्टूडेंट्स हिन जो बि स्क्रीन शॉट वठी सघनि काक्रोचिस लाइक मेनी अदर इंसेक्ट्स इज़ ब्लेस्ट विथ विंग्स फॉर फ्लाइट एडिंग अ लॉट ऑफ देर मोबिलिटी तो कॉक्रोचिस में लेग्स के अलावा विंग्स भी थीं आईन उन भी वो कम आीदे पी मोटिलिटी शो कह लोकेट दिस डायाग्राम नाउ दिस इज द पिक्चर ऑफ काोच हियर यू सी द विंग्स ऑफ काोच का काक्रोच विंग्स के जरिए भी uh, थोड़ी घी फ्लाइंग करें था कि कॉक्रोचिस विल मोस्टली लाइकली फ्लाय इफ दे फील There इज़ अ थ्रेट जॾहिं को थ्रेट हूंदो आहे त फ्लाइंग कंदा आहिनि एंड दे नीड टू गेट अवे क्विकली तेज़ी सां उतां फ्लाए करे परते थी वेंदा आहिनि पूरी स्लाइड खे फोकस कंदा त जीअं असांजा स्टूडेंट्स हिन जो बि स्क्रीन शॉट वठी सघनि त डिअर स्टूडेंट्स अॼु जे असां लेक्चर में पढ़ियोसीं लोकोमोशन इन काकरोच इन काकरोच सिक्स लेग्स आर यूज़ड इज़ टू ट्राए पॉट्स इन अ पार्ट फ्रॉम इट द विंग्स आल्सो एड मोडलिटी ऑफ काकरोच थैंक्यू डियर स्टूडेंट्स